कैसी है अनहोनी, हर आँख हुई नम। छोड़ गया जो तू, कैसे जिएंगे हम? हाँ गा। हाँ? ये मरे त कैसे कोई रोया नहीं है? ये खुद आने के मरे में रोय नहीं, तेकर मरे में कोन रोही? तैं रो थोड़ा, तहू रो। कौन है ये पागल आदमी? काश ऐसा हो सकदा, रब दे पैरीं पै जांदी। शाबाश बेटा। तेरी जगह ते जानी मौत मैनूं लै जांदी। ए दादा, भूतवा लौट के भागा सारा, नी बाँचन हमन। ले, अब मैं जिंदा हो गया सारा, मोर जगह तहीं मर जा। सो सारा। अब 1-2 घंटा मत जरोबे मोला, काबर मोर सेटिंग में देखा होही आही। आवा रे, एती आवा, एती आ, बैठ, रो। सुन ना भाई। काय? बिहना बिहना अब्बड़ लागथे मोला रे। चल ना बहिर जी जाबे तो पानी धरे। हाँ रे, मोह तो बीड़ी पिए बिना निकला नहीं रे। हाँ। ता? मैं धरे बीड़ी रे। धरे बीड़ी? धरे। ए रे। बदक बीड़ी। बदक बीड़ी। अरे माचिस, रुक, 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 मैं धरा, धरा। धरा, धरा, चल, चल, चल। वेल डन, तालियां होनी चाहिए यार हमारे लिए। आग लगाते भी हो और आग से डरते भी हो। ए दे, ई सारा जलइस हे। आई सारे, सारे। ओकर सेटिंग होल देखे नहीं रहिस, ओकर आत्मा भटकही सारा ल, मार सारा ल। मारा, मारा। मोला फंसा के डारिस सारा, माया गरी लगा के रे। सारा मोला फंसा के कति अंग भाग गे, बिकट मारिस। बीड़ी पिए त मोला लागिस त मैं करे आगे भाई, दे पानी छौछिया। मस्त जोक मारा। तेरे नाम, तेरे नाम। कैसे तेरे नाम? कैसे? तोर अगोरा में सुखा गे सफ्फा, ए दे, झिटका हो गे। हमन कब शादी करबो? त कब दूल्हा डौका बनबे? मैं कब दूल्ही डौकी बनही? हमन शादी नहीं करन, हमन सीधा उड़िया भागबो। काबर जानथस? हाँ। जब मैं फोन म तोला गोठियाथन ना हई, हाँ। त मोर बाबू कथे, हाँ। ए सारा के शादी नहीं कराऊं, ए उड़िया भागी कथे। त उतकी जुहान मैं समझ था कि मोर बाबू के शादी करे के औकात नहीं तेला। नेवता भेजायो मैं देश विदेश के, रचहावो बरे बिहाव, दुलरू के रचहावो बरे बिहाव, ए दे दुलरू के रचहावो बे, आवे मोर सागा दुलरू के रचहावो बिहाव। ए दे दुलरू के रचहावो बे, आवे मोर सागा दुलरू के रचहावो बिहाव। हेलो। हाँ, हेलो। हाँ। कहाँ से रे, तेरे नाम? ए दे बाजार आए हाँ। बाजार ला देती छोड़, सारा तोर ददा शादी करत हे, अपन शादी कार्ड ला पूरा गांव भर बांटत हे। का? बुढ़वा हा जवान हो गे रे, बुढ़वा हा जवान हो गे रे। कैसे का होगे, पूरा हकमकात हवस? मोर बाबू शादी करत हे ने। तनिक शरम नहीं आए, देखे नहीं अपनी उमरिया। ए सारा लेढ़वा, अपन बाबू ल धर के पटकतिस त मोबाइल ला पटकत हवय। ए दादा गा, ए टूरा साला चोर हे, रात भर पंखा चालू करके सुतत हवय। वो देखत हे बिजली बिल के बारे में, मर गे मैं, नहीं बाँचे कुछ लागत। अगर बाबू, काय टूरा, गांजा पी के भुकवा गे हस, अउ हाड़ा से सुखा गे हस। ये दादा, तो दिमाग दिया चल दे कागा? काय टूरा, का वइसने गोठियात हस? तैं तो आने शादी करत हस, इसने बाला पिलाथे मैं, हाँ। तेरे राधे रे, तोर दई के याद दिला दे। जब ले तोर दई खइता होए, मैं ओला वादा कर रहे हवं कि ओकर बिना मैं दूसर शादी नहीं करंव बेटा। अभी करत हस। ओ तोर बरे बेटा, कब तक ला कुंवारा ते रहे रहिबे? हाँ, मोर भाई। हो। मैं डौकी देखेच नहीं आगा, कसना हे ता? चट मंगनी पट बिहा। हाँ। अउ तोर डौकी ले मिलना हे त जा बेटा कछार म, दहेज वहेज मांग लेबे। जाओ मैं। जा। मैं मिल के आत हँव, कसना देख ले एक घांव। जा बेटा, मोर आशीर्वाद हे। बादलों को मोर देखे, चांद को चकोर देखे, तुझको नसीबों वाला। होश न खुद कहीं जोश। हाँ वो, तैं रंभा नाम के टूरी ल देखे हस ती? लड़का बड़ा अनजाना है। बता ना वो। तब मैं तो रंभा तेरे नाम। ददा, तैं रंभा अस? हाँ ता। मैं तो माईलोग अस कहत रहें। ठीक हे, कइसे कइसे गोठियाथस ना दोती। हाँ, तैं मोर नाम कइसे जान डारे? त ए तेरे नाम करे त नइ जानहूँ कइसे त। हाँ, मैं तोला ए कहे आए हवँ, मैं तोर शादी नइ करँव। त काबर शादी नइ करस तैं मोला? मोर म काय कमी हे त तैं मोर शादी नइ करस? तोर म कमी नइ हे, मोर म कमी हे। कइसे? मैं गुटखा खाएँव। त का होगे त? अरे, मैं गुटखा कोई दिन खात रइहाँ। हाँ, हाँ, हाँ। अउ तोला चूम दहाँ। हाँ। अउ एको दू ठो गुटखा तोर मुंह म चल दिही। त ओमा का हो जाही? त वही बहाना महूँ चीखे पा जाहूँ नी। अरे, मोर चार पाँच झन सेटिंग हे। त मोरो तो 10-12 झन हवय त। अउ का? तोरो हवय त मोरो हवय। मैं शादी नइ करँव तोला। त मत कर ना त महूँ नइ करँव, जा दोती रेंग। मैं मोर ददा ल कह दहाँ। लगथे टूरी झोल झाल वाली रे। फेर तोर बाबू सही म शादी करत हे? अरे बाबू शादी नइ करत हे। हाँ? बाबू मोर शादी फिक्स कर दे रहिसे। त मैं टूरी मना करके आ गेंव। लेकिन तैं गलत करे। गलत करेंव? का गलत करेंव? तोर शादी कर लेना रहिस हवय। ददा, मैं तोर दूल्हा डउका बनिहाँ कहत हँव, त ओकर दूल्हा डउका बनवाथस मोला। त ठीक तो कहत हँव, मोला एक झन लड़का देखे आए रहिस हे, सरकारी नौकरी वाला, 80,000 पाथे, त मोर बाबू ह रिश्ता ल फिक्स कर दिस हवय। त तोर मोर तो रिश्ता बड़ दिन के फिक्स हो गे हे रे, तोर बाबू ल कह ना। अब मोर रिश्ता ओती फिक्स हो गे, त मैं घर के खिलाफ जाके तोर शादी नइ कर सकँव। भूल, भूल, भूल होगे, मोर ले बड़ा भूल। ए, तैं कहत हस रे? हाँ, त कोन कही? दिल से दूर दूर करे, धन के गुरूर होगे। बाबू का बाहर आता है, बाहर आ। काय हुआ? का होगे? तैं मोर अभी शादी कर, जेला मैं बिहाव करत रहेंव, ओकर आने संग शादी होने वाला हे। हाँ बेटा, त जेकर संग तोर बिहाव होने वाला हे, वो आने संग गुढ़रिया भाग गे हवय। ददा, भगाही नइ सहा। का? मैं नइ जानँव, तैं मोर अभी शादी कर ना, मैं लोग हाँ। मैं ओती ले आत हँव, तब तक मोर डौकी आ जाना चाहिए। तेरी चाहत के दीवाने हुए हम। मोर लेट ला पोंछ रे। अउ का रोवत हस रे सारा, तोर बाबू के शादी नहीं, तोरे तो शादी होत हे। अरे सारा, जेकर संग मोर शादी करने वाली ना हे, वो आने संग भाग गे। अच्छा, मैं प्यार करत हँव, आने संग शादी करत हे। सुन ना, हाँ। तोर डौकी घर म हावय? हावय रे भाई। चल ना, मोला ले चल रे। मैं तोर डौकी संग ना हई। हाँ? ऐसे कंधा म कंधा म हाथ रख के ना, हाँ। सेल्फी लेना चाहत हँव। हाँ। हाँ। चल थोकन रोड म। ओ तेरी बहन की लग गई। बाबू, मोर डौकी ला आज कि लायस गा? तोर लाल लाल साड़ी रे, तोर पियर पियर साड़ी रे, तोर लाल लाल। बाबू, तैं कइसे करत हस गा, साड़ी पहने हस गा? का करबे तेरे नाम? रुक, मोर चुन्नी तेरे नाम से कोरन दे। ले अब का? डौकी लान, डौकी लान कहत रहे हवस। डौकी नइ पाय त मैं डौकी बन गे। अब मोर कर सेल्फी ले ले अउ तोर सेटिंग गेम भेज दे। ए टूरा, ए उदाबादी रे, कजरा वाली लागे के। जो भी कसमें खाई थी हमने, वादा किया था जो मिलके, तूने ही जीवन में लाया था मेरे सवेरा। क्या तुम्हें याद है? आपके प्यार में। त कइसे करत हस बे, तेरे नाम? तैं कोन हस? मार के सारा गांजा पी भोकवा गे। मोला नइ चिन्हत हस रे? तैं मोर बबा लुदू अस। सारा, थोकन पिए हस त बबा कहत हस, जादा पी डारबे त बाबू बना देबे। बने चिन्ह ना रे, बने चिन्ह मोला, बने चिन्ह। तू कौन है, तेरा नाम क्या? तैं अनिल अस। हाँ। अनिल अस। अनिल अस, चिन्ह डारे, चिन्ह डारे। हाँ, त सुन ना। काय? तोर डौकी संग सेल्फी ले नहीं देस। बड़ धूर ले आए गोरी थके हारे, देखो फूटत हे। आज ओकर बरात हे। आज कामन दे बा? मोर करा कछु नहीं है। कहाँ ले आवत हस, जाबे कहाँ, काय नाम तोरे हावे हसीना। दे आमा ल एको बोरी भेजवा दो का? अचार बोरी खात रही। हाँ, हाँ, जोरवा दे न सारा। ये, तैं ती का करे, जाना होती तो शादी आज ता। ए मोर मुँह फुलहा, तैच बनबे मोर दूल्हा गा। सही का? सही। उसने कैसे हो गया था रे? तो घर मान गे? हाँ। कैसे मान गे? ते जानत हस, एक झिन घुंघरालू बाल वाला ल मिले रहे, सोच तो एक घांव याद कर। अब बेटा, ए का पियत हस रे? ए किंगफिशर दारू ए। एला पीबे ना हई, हाँ। त हवा में उड़ियाबे। दे ना, महूँ उड़ियाहाँ। ना, तैं मत पी। काबर? तैं मत पी, तैं बढ़िया आदमी अस लगत हस। त तैं का पियत हस बेटा? हाँ गा। हाँ। मैं लइका बहुत प्यार करथों जाने। हाँ। अउ ओकर शादी आने संग होने वाला हे। हाँ। मैं सोचे रहे, हाँ। मैं ओला शादी करिहाँ, हाँ। अउ ओला देवी मान के ओकर पूजा करिहाँ रोज। हाँ। लेकिन मैं हर रोज नशा में हाँ गा। बेटा, तैं दारू छोड़ दे अउ भगवान के पूजा कर, ओ तोर कना पक्का आही बेटा। आ जाही। हाँ, जा तैं पूजा करबे। हाँ। हाँ, मजा ले है। हाँ, पूजा करिहाँ। हाँ, मिले रहे। मिले रहे? हाँ। त तैं कहे रहे कि मैं डौकी ला देवी मान के पूजा करहाँ कहिके? हाँ, कहे रहे। तोही गोठ ले सुन के मोर बाबू इम्प्रेस हो गे। त जा बेटी कहिस हावय, ओकर संग जिंदगी बिताबे कहिस। दादा, तैं बनबे टूरी डौकी, अउ मैं बनहूँ टूरा डौका। मैं तो जानत रहें वो टूरी बसे हवय तोर दिल मा। खट्टा, खट्टा। मैं तो जानत रहें रे, अरे बसे हवय तोर दिल मा।